बाप वो बाप वो ऐसा दुनिया में रूखर दिने होता वे घरी मन नहीं खेलागत। एगो तो साला 8 बजे इतना तेज भगवान निकल जाता रहन कि बुझाता कि बिजली के जोत उगल बा। एगो तारे मन नहीं खेलागत। एगो तो अकेले पागल जैसा घर में पड़ल रहा। मर्द बता नतिया बहरे चल गई। हाँ ससुर बता बूढ़े ठेगा कहीं लागल है निहारी बनिहारी कराए में। ठीक बाबे कम से कम घरे नहीं खाता शांति बा। कच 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 बाप बेटा दोनों जियाल हराम कैले रहना सन हमार। कम से कम नो रोटी खाते सुकून के खाते नहीं नो पेट भरता बस चलते नहीं तनी यही सब भाग कहीं नहीं सिवान जे के जाते तनी रोहित बउआ से भेंट करबे बड़ा। हाँ मरद नहीं के तो देवर दिल लगाई सन। हाँ देवर बात तनी कह कि सहारा बाबे कोनो चीज बा कुछ कहे ही का पड़े कुछ मंगा ही का पड़े तो अगर ना के पोल्हा के रखम तो मान लो कि के जरूरत पूरा करी हो। कैसे दिन कहल जाला कि एगो माने आदमी जरूरी है कुछ कहे सुने या मंगावे खातिर जातन देखी केने मौका गइल बाड़न एगो एने ओने रहेला चैन से ना रहेला खोज खोज हेने तो नहीं केने बाड़न देखी तो बाप रे बाप पसीना फेंक देनी है चारों ओर खोज लेन सिवान में कहीं नहीं खन मौगदास। इहो बेटा के ठीक ठिकाना ना रहेला कि कब केने से उगी है ना केने उतर आई हन। हे भगवान लो ये कैसे से कहल जाला कि मोबाइल के जमाना चलता रे हमार खोज तनी गली गली घूम घूम के बताओ फोन लगे ले बानी लमर बटल ही बा तब हम पागल लेखा खोज तनी ये का कहीं अपन पागलपंती के दिमाग खा जाता बुढ़ावे हमार ओका फोन कर देना। फोन साला ये फोन अभी ले अबे क दिल रहती तो वानु कह रहतन। हाँ बन तब पागल मत एने सोने वने से में खोजते कोन बात ना कहम ना कि हमें तेरी खोजते ने मजाक के उड़ाई है ना बात घंटे जात बावे उठा ला उठाओ रे मौका खामा में हम एकदम करिया हो गए। हेलो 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 हाँ भौजी प्रणाम। अरे खुश भाई का समाचार कहाँ बनी बड़ानी खेते हो हार्वेस्टर आवतिया बेआइल नहीं के कटवा तो आगे हूं। मोगदस के ने खेते क्यों बानी जे चारों ओर सिवान में हम खोज बनी रह के अरे रहते पता नहीं खेने हमार खेतवा भी आवा। अच्छा वो नहीं है बनी ओ साइड। हाँ हाँ मैं नहीं आई रही का समझ से बुलावा जोरे आवो ना बढ़िया तर बैठल बानी छोरे पर। ठीक ठीक हो जे रही आवत नहीं चलो दादा बताव जे के खोजनी गली गली उ दुकान कहाँ मिलल उहे हाल भइल बावे चली अब एक टाइम तक ऐसे पहले कि कोयला बन जाई हम। बाप रे बाप हम आइल बनी हर सिवान और या भौजी फोन ला के कहतली कहाँ बानी अगर आ जेती हर न तो कोई हइयो नहीं इतना मजा लेती कि पूछो मत कि तो फोन आओ तो फिर अच्छा है मोबाइल हाँ भौजी के दुई मोल रतन आ दोनों के खिलावे में लागेला हमार मन दोनों के खिलावे में लागेला हमार मन। अरे बस बोला हे जा बैठल बानी हां कहाँ बैठी देखते वाला है कुल मोय बोला झोला लेके खोजे खोजे में आइल बानी हार्वेस्टर कल हम जाके सुबह जाई खेत पर तो ऐसे गाड़ी उड़ी लेके आ गइल बानी हार्वेस्टर के पत्ते नहीं के सरवा के हर बा अरे दीदी पे चढ़त होई रे पत्ते नहीं के तार कम को से नहीं कम तनी चढ़त हमा पे का चढ़ी जीव हां ओकरे मोबाइल और सब के नहीं के उ चढ़ी नहीं हमार तो बोतले बा बटले बा ई कहानी हमी हां कि तनी खाना में लोग का मेहनत लागेला आगे दाम लागेला। अरे घरवा एगो तार ससुर असरा बड़ी लील पड़ा हमेशा सकिए करत रहला वे ऐसे ना चंपल सोचिला तो जा तन क्यों तन नील पड़ा खाइए हम तो उनका से का डर बाजी काहे ना कुछ डर बोले बस तो हम बानी ना हम रात बोलती हां ए खाली ओलिया के दिन ना के रंग वाला का बुझाला के मार दे लाठी ले तो का लठिया होई पर दे दे हम चाहत रहे तो भौजी काहे लू बतावा अब जानते बानी कि जब भैया हो ये ने घर में मने नहीं खेलागत आ ये बूढ़ा पता दिन रात कच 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 कर कच चांस मने ऐसे कोने के तन चली शांति से रह से भेंट के तन दूर बोली प्यार से बोलम बतियाई खाली बतिएबे करबो और कुछ ना होई और कुछ काहे सियोना में करब जी खुटी गड़ जाई खूट माजा त आई यही में ना खुटी गड़ेला हमरा ऐसा ਹੁੰਦਾ कि एखन एते को कुसो गड़ला त बुझला कि खून निकाल घाम लागता ए राजा घाम लागता तू तो बाहरा राम चैत में हमरा घाम लागता ये तरी हां त भुला का जाता नहीं जब ना जानी त का अपने ना ना खाली हवे कुल गाना बजा जानी ना ये फौजी कौन तो मोबाइल बा चलो तो केन हार्वेस्टर बा आयो जाई चलो तो कुछ हो जा कौन ची हो जा जी अबे हम बूढ़ा देखिन त ये बूढ़ा तारे हरिया बा घरवा ना बूढ़ा बा
चली जा मल्ली हाँ? डर डर लगता तनी बैठ के सुकून से बतियाइयो नहीं की सकत चलो पूरा। चली होने हाउस देखे चेंबर आ जावे ना पूरा चलाबो। हाँ चली हो जे बोल बैठ के आराम से बतियाइए भौजी देखो लिया दे ना पूरा पर हे ना ऊपर चली ना घामा में का बैठो ना सगरो अपने ना कैसे चढ़ अरे माई गे बाकी कुछ कहीं अब भैया हम मिलता गाने में भुला गए किस गाना जी थोड़ा ज्यादा गाना का करे बा तब भौजी निक तू बाजी बताओ भैया चल गए तो मन हम करे लग ना अब का काम मन करबे के तो मन के मना ही केनो पड़ी जी तो हमनी को बटले बन जा देवर काहे कौना काम हाँ होई? नो तो देवर जब ले देवरानी ने के तबे ले खाली ठीक बा देवरानी आइला के बाद भौजी के हेप्पे चढ़ा के रखेला लो हे पे कर जाइए ई कहो कि तार जितना दिन कुमार रह जितना नहीं तार तक काम चली ना अब कहाँ गम खाते जी के हमर जेते से हमार सामने अब मालिक उता के प्यार कहल जाई दिल से नु हां हां आज जेते हमार करे जब पसवत लेके बैठा दो कहो के हां ई कुल ना चली ना चली तब खाली देखे कहल जानू हम्म। प्यार मोहब्बत व्यवहार बनल रही नु बब्बा जी त कुल चीज बावे आप देखी रोरा बानी तो ढेर हमरा खतियार बानी हां तब तो चलो भौजी हो जा क्यों चे हो जा जी ओए धा के जी सट दे खींच दे मोगाई भुला गेलू पहले के सब आप भुला गई नहीं हम का अब नहीं के जरूरी हमरा कहां है काहे खाती अब दूसरा लाइन में घुस गए का काहे के दूसरा लाइन में घुस गइल बानी हां अभी कई कालिन चाची जी कहत रहे कि रोता के लड़का देखे वाला लड़की देखे वाला होता बे तो कोनी के कहे ना दबे हम थोड़े शादी करब हनु हां कहे में करे में ढेर अंतर होला जा तना दे तो जा हम इंटो अरे माई तो सुनी इंटो पे भौजी बिया ना जाते नहीं करे पहुंचा हाँ, इंटू बो हाँ तो इंटू बो से आयो हवी रो सब लाइक बाड़ी हां तो तू खाली चेहरा पर दिखाओ तो घमंड अपन जवानी पर दिखाओ भैया क दिन जवानी रहे ए मगु हम घमंड ना दिखाई ना हम आपे लोग के भलाई खातिर कहतनी का हमर भलाई खातिर कर तू जब देवर खुश ना रही हस देवर दिल्ली दिल लगी देवर से देवर का चीज है हां तब उठाई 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 कहता कौन था कौन सी उठाई शटर शटर उठाई के राव खुदा का खोल दी खोल ये दे का चाहते नहीं हाँ, खोल दा खोल दम नु तो गेहूं का जोरे जोरे अकेले भागम लंगटे समझ जाई ए भौजी होता ना हल्का में ले ले बालू हमरा के सुधरम ना हम सुधारे वाला हम भौजी अच्छा सुनी ना अच्छा एगो चुम्मे दे दो ले मत चुम्मा मत सरवा हां सरवा कौन बड़ी बात बा का हो गई हार्वेस्टरवा अइबे ना कइलो अभी अबे कहाँ चुम आपके बात करते हैं कहाँ हम बेस्टर पर चल गई नहीं चलो हार्वेस्टर नहीं ट्रैक्टर आ गई करे नाती के बेटा का चाचा प्रणाम हम जियल हम कइले बावे तू कहाँ रहल हो आय कहाँ रहल है घरे हम कहा रहली हाँ कहो मर खाओ को आई रहलिए खेत घूमे कनी के तार खेतवा हो का कर दे लिपस्टिक साफ है जा कहाँ लिपस्टिक सास बाबूजी जबान पर कंट्रोल रखी जवान पकड़ रहा कि आ रे भाई अल्लाह अब हमार जवान पानी हर चल लगा नहीं तो का ऐसा कौन काम होता करे कहाँ कुछो काम होता कनी के घाम में ले आओ तो बैठ जाता कि छावा में एक नंबर मौगड़ा है एक ना मार को आली तार ले ले बानी दुआ बोके ना छोड़लास किंतु बना छोड़लास खटरा बोके ना छोड़लास आ प्लस की त्रिभुवना बोके ना छोड़लास पकड़ा लेती भुवना बो संगे है तो सब कर ये कुल गिनती करते हैं का बैठ के पीछे पकड़ा गए हमार पतो ये संगे हां पूरा गवा में हुल्ला करा बा हुल्ला करत तारे पतो एक नहीं जाई हमार के करे इज्जत कहाँ बचैले है यार आई रे राम का देखनी हमारी का संगे ऐसे ही बोलत बतिया तो जे तुमन रख लेल बनी रखनी बनी हम तारो से तो बोलते तारो के रख लेली है अरे साला तने बार बार माऊ कहतलो कल तार ले ले बानी हमार ना ले हम पतोया के ले करे ना रे को आली ले ले बानी कर बतावा ए बहुत जबान पर टैक्स लगाई देख तब अभी दे दू चपल के ठीक है हो जाए ए भौजी तो कहीं अगर ऊ चपरा छीन के हम ही लगा दू तो कारी कार और इज्जत रह जाई हां ना जा करवा ले करमा से हम लइका से फोन कर कहता नहीं ना हां तो खरे आनी में देत के सूत सूत के हां तो भेजा जाई कह दिले का सर लइका चाहियो के ना सकेला ऐसे तो 700 मुंडा पार भेज देले बानी जा लो हिलावा हम करी त नाही हट साथ हट ठीक बा भौजी हम जाता नहीं जाई बाद में आई फोन करब त ठीक है क्या पतले ससुरे संगे मोगरा चापा माऊ के रस खाता तुम के माऊ का डालू रोरा के मौ कहानी हां मुंह के कहानी नु माल तोर माई है तोर बापू है तोर माऊ ओए रे बापा हम माई बाबू का रो सकइले बालो हां पूछिए तोर माई तोर बाबू संग रहले माऊ ना के ना हम के ना पहले बोले सीखी बुझाला के माई रो लॉजे ने खेल कर ले
हम का कहा कि तोर बाबू तोर माई संग रहेला ना हाँ तोर माई तोर बाबू संग रहेला त मौके ना भइला ना कैसे मौक हो गइल उ लोग के बियाह भेल तो रहेला लो हाँ तो माने का हम रह जाए का संगे बढ़ रहे नहीं तब हम मौक हो गइनी एकर संग का रहत उ तो बतियात नहीं हम देवर हम तो हंसी मजाक ना कर सकी ना कर मैं तोर देवरे भातारे लगाता सकर देखी जबान कबार ले होश में रह के बोली घूर गए भैया ताथड़िया में की बाबूजी औकात नहीं क्या हो रे के छू के दिखाई ना तनी औकात लिखे ना औकात लिखे नहीं के देख मार देवे एक फाइट तो चल जाई पीछा में इज्जत अपन चाहत नहीं तो नमक रोटी जौन देत नहीं हुर्री है घर में पड़ रही जाई जोरे साला हमारे खानदान से कहे ले उजरतिया पार्टी से गुजार से देला हमारे जैसा आदमी रहता तो खानदान बसा दिया लॉस मतलब एगो चिंटी तो अइबे ना कहतो हम लोग के हैं लागत है कि पृथ्वी में ये सर पैदा भइल बे कि पूरा दुनिया में आग लगा दी तार करेजा में आग लगा दे दुनिया तो कम बा लगा देते बालू करे जा में आग लगावा जाई कुछ साय चाहिए ठीक अच्छा बुढ़ा तो चल तोरा के घरे आते तो हड्डी कुटिया बना तुर के कौवा के खियन तो कहिए नाती के बेटा डाई के रखले बा तू ता साला जाने आइनिया के प्यार से तनी बतियाई मन दोसर होई ई अलगे आके डिस्टर्ब कर दिया समय के ततने बा धके क करे जा नहीं त हमर नाम ना